आज गोटे एमती गाँव को अच्छे दीपर हेल्ले कहीं रोक करते देखो जमीका ये गाँव में बाघ हल अच्छा भोक लगे गाँ भर माड़ी आसती घर से लोक कहीं घर बाहरती आसन देखिए बाघ हल आज सकाल गाँव में बाघ हल बोले कि गाँ लोग कहले ये बाघ हल जाती चल आम पछे पछे जा आस आस बाघ हल कामुड़ा कामुड़ी आस अरे बाप रे एमती आपन को आ गोटे भिडियो बाघ हल देखी ये भिडियो आ गोटे जीव देखी आज आपन को गोटे एमती जीव देखू तुम कभी देखी नी से जीवटा एत बड़ जे जो लोक देखू खाई जाऊँगी आस आम देखा